जिन सहस्त्रनाम। हमें नित्य प्रतिदिन भगवान के 1008 नाम को जपना चाहिए और इन नाम को जपने से आपकी स्मरण शक्ति, प्रतिभा शक्ति तो बढ़ेगी ही बढ़ेगी, पर आप भी खुद एक दिन तीर्थंकर पद को प्राप्त कर लोगे। तो चलिए शुरू करते हैं भगवान के 1008 जप। श्री जिनवर के नाम है 1008। ज्ञान कली विकसित करे नाम मंत्र का पाठ। ओम ह्रीं श्रीमते नमः। ओम ह्रीं स्वयंभुवे नमः। ओम ह्रीं वृषभाय नमः। ओम ह्रीं शंभवाय नमः। ओम ह्रीं शंभवे नमः। ओम ह्रीं आत्मभुवे नमः। ओम ह्रीं स्वयं प्रभाय नमः। ओम ह्रीं प्रभवे नमः। ओम ह्रीं भोक्त्रे नमः। ओम ह्रीं विश्वभुवे नमः। ओम ह्रीं अपुनर्भवाय नमः। ओम ह्रीं विश्वात्मने नमः। ओम ह्रीं विश्वलोकेशाय नमः। ओम ह्रीं विश्वत श्रवशुक्षे नमः। ओम ह्रीं अक्षराय नमः। ओम ह्रीं विश्वविदे नमः। ओम ह्रीं विश्वविद्येशाय नमः। ओम ह्रीं विश्वयोन्यै नमः। ओम ह्रीं अनश्वराय नमः। ओम ह्रीं विश्वद्रश्वने नमः। ओम ह्रीं विभवे नमः। ओम ह्रीं धात्रे नमः। ओम ह्रीं विश्वेशाय नमः। ओम ह्रीं विश्वलोचनाय नमः। ओम ह्रीं विश्वव्यापिने नमः। ओम ह्रीं विधये नमः। ओम ह्रीं वेत्से नमः। ओम ह्रीं शाश्वताय नमः। ओम ह्रीं विश्वतोमुखाय नमः। ओम ह्रीं विश्वकर्मणे नमः। ओम ह्रीं जगजयेष्ठाय नमः। ओम ह्रीं विश्वमूर्ते नमः। ओम ह्रीं जिनेश्वराय नमः। ओम ह्रीं विश्वद्रशे नमः। ओम ह्रीं विश्वभूतेशाय नमः। ओम ह्रीं विश्वज्योतिषे नमः। ओम ह्रीं अनीश्वराय नमः। ओम ह्रीं जिनाय नमः। ओम ह्रीं जिष्णवे नमः। ओम ह्रीं अमयात्मने नमः। ओम ह्रीं विश्वरीशाय नमः। ओम ह्रीं जगत्पत्ये नमः। ओम ह्रीं अनंतजिते नमः। ओम ह्रीं अचिंत्यात्मने नमः। ओम ह्रीं भव्यबंधवे नमः। ओम ह्रीं अबंधनाय नमः। ओम ह्रीं युगादिपुरुषाय नमः। ओम ह्रीं ब्रह्मणे नमः। ओम ह्रीं पंचब्रह्ममयाय नमः। ओम ह्रीं शिवाय नमः। ओम ह्रीं पराय नमः। ओम ह्रीं परतराय नमः। ओम ह्रीं सूक्ष्माय नमः। ओम ह्रीं परमेष्टिने नमः। ओम ह्रीं सनातनाय नमः। ओम ह्रीं स्वयं ज्योतिषे नमः। ओम ह्रीं अजाय नमः। ओम ह्रीं अजन्मने नमः। ओम ह्रीं ब्रह्मयोनिने नमः। ओम ह्रीं अयोनिजाय नमः। ओम ह्रीं मोहारी विजयिने नमः। ओम ह्रीं जेत्रे नमः। ओम ह्रीं धर्मचक्रिणे नमः। ओम ह्रीं दयाध्वजाय नमः। ओम ह्रीं प्रशांतरये नमः। ओम ह्रीं अनंतात्मने नमः। ओम ह्रीं योगिने नमः। ओम ह्रीं योगीश्वराचेताय नमः। ओम ह्रीं ब्रह्मविदे नमः। ओम ह्रीं ब्रह्मतत्त्वज्ञाय नमः। ओम ह्रीं ब्रह्मोद्याविदे नमः। ओम ह्रीं यतीश्वराय नमः। ओम ह्रीं सिद्धदाय नमः। ओम ह्रीं बुद्धदाय नमः। ओम ह्रीं प्रबुद्धात्मने नमः। ओम ह्रीं सिद्धार्थाय नमः। ओम ह्रीं सिद्धशासनाय नमः। ओम ह्रीं सिद्धाय नमः। ओम ह्रीं सिद्धान्तविदे नमः। ओम ह्रीं ध्येयाय नमः। ओम ह्रीं सिद्धसाध्याय नमः। ओम ह्रीं जगद्विताय नमः। ओम ह्रीं सहिष्णवे नमः। ओम ह्रीं अच्युताय नमः। ओम ह्रीं अनंताय नमः। ओम ह्रीं प्रभविष्णवे नमः। ओम ह्रीं भवोद्भवाय नमः। ओम ह्रीं प्रभूषणवे नमः। ओम ह्रीं अजराय नमः। ओम ह्रीं अजर्याय नमः। ओम ह्रीं ब्राजेष्णवे नमः। ओम ह्रीं धीश्वराय नमः। ओम ह्रीं अव्ययाय नमः। ओम ह्रीं विभवस्वे नमः। ओम ह्रीं असंभूषणवे नमः। ओम ह्रीं स्वयंभूषणवे नमः। ओम ह्रीं पुरातनाय नमः। ओम ह्रीं परमात्मने नमः। ओम ह्रीं परम ज्योतिषे नमः। ओम ह्रीं त्रिजगत परमेश्वराय नमः। ओम ह्रीं श्रीमदादि शतनामेभ्यो नमः। ओम ह्रीं दिव्य भाषापत्ये नमः। ओम ह्रीं दिव्याय नमः। ओम ह्रीं पुतवाचे नमः। ओम ह्रीं पुत शासनाय नमः। ओम ह्रीं पुतात्मने नमः। ओम ह्रीं परम ज्योतिषे नमः। ओम ह्रीं धर्माध्यक्षाय नमः। ओम ह्रीं दमीश्वराय नमः। ओम ह्रीं श्रीपत्ये नमः। ओम ह्रीं भगवते नमः। ओम ह्रीं अर्हते नमः। ओम ह्रीं अरजसे नमः। ओम ह्रीं विरजसे नमः। ओम ह्रीं शुचये नमः। ओम ह्रीं तीर्थकृते नमः। ओम ह्रीं केवलिने नमः। ओम ह्रीं ईशानाय नमः। ओम ह्रीं पूजार्हाय नमः। ओम ह्रीं स्नातकाय नमः। ओम ह्रीं अमलाय नमः। ओम ह्रीं अनंतदीप्तये नमः। ओम ह्रीं ज्ञानात्मने नमः। ओम ह्रीं स्वयं बुद्धाय नमः। ओम ह्रीं प्रजापत्ये नमः। ओम ह्रीं मुक्ताय नमः। ओम ह्रीं शक्ताय नमः। ओम ह्रीं निराबाधाय नमः। ओम ह्रीं निष्कलाय नमः। ओम ह्रीं भुवनेश्वराय नमः। ओम ह्रीं निरंजनाय नमः। ओम ह्रीं जगज्योतिषे नमः। ओम ह्रीं निरुक्तोक्ते नमः। ओम ह्रीं अनामयाय नमः। ओम ह्रीं अचल स्थित्ये नमः। ओम ह्रीं अक्षोभ्याय नमः।
ओम ह्रीं कूटस्थाय नमः, ओम ह्रीं स्थाणवे नमः, ओम ह्रीं अक्षयाय नमः, ओम ह्रीं अग्रणे नमः, ओम ह्रीं ग्रामण्ये नमः, ओम ह्रीं नेत्रे नमः, ओम ह्रीं प्रणेत्रे नमः, ओम ह्रीं न्यायशास्त्रकृते नमः, ओम ह्रीं शास्त्रे नमः, ओम ह्रीं धर्मपत्ये नमः, ओम ह्रीं धर्मर्यार्ये नमः, ओम ह्रीं धर्मात्मने नमः, ओम ह्रीं धर्मतीर्थकृते नमः, ओम ह्रीं वृषध्वजाय नमः, ओम ह्रीं वृषाधीशाय नमः, ओम ह्रीं वृषकेतवे नमः, ओम ह्रीं वृषायुधाय नमः, ओम ह्रीं वृषाय नमः, ओम ह्रीं वृषपत्ये नमः, ओम ह्रीं भर्त्रे नमः, ओम ह्रीं वृषाम्भंगाय नमः, ओम ह्रीं वृषोभद्वाय नमः, ओम ह्रीं हिरण्यनाभये नमः, ओम ह्रीं भूतात्मने नमः, ओम ह्रीं भूतभृते नमः, ओम ह्रीं भूतभावनाय नमः, ओम ह्रीं प्रभवाय नमः, ओम ह्रीं विभवाय नमः, ओम ह्रीं भास्वते नमः, ओम ह्रीं भवाय नमः, ओम ह्रीं भावाय नमः, ओम ह्रीं भवान्तकाय नमः, ओम ह्रीं हिरण्यगर्भाय नमः, ओम ह्रीं श्रीगर्भाय नमः, ओम ह्रीं प्रभूत विभवाय नमः, ओम ह्रीं अभवाय नमः, ओम ह्रीं स्वयं प्रभवे नमः, ओम ह्रीं प्रभूतात्मने नमः, ओम ह्रीं भूतनाथाय नमः, ओम ह्रीं जगत्पत्ये नमः, ओम ह्रीं सर्वादये नमः, ओम ह्रीं सर्वदिशे नमः, ओम ह्रीं सर्वाय नमः, ओम ह्रीं सर्वज्ञाय नमः, ओम ह्रीं सर्वदर्शनाय नमः, ओम ह्रीं सर्वात्मने नमः, ओम ह्रीं सर्वलोकेशाय नमः, ओम ह्रीं सर्वविदे नमः, ओम ह्रीं सर्वलोकजिते नमः, ओम ह्रीं सुगते नमः, ओम ह्रीं सुश्रुताय नमः, ओम ह्रीं सुश्रुते नमः, ओम ह्रीं सुवाचे नमः, ओम ह्रीं सूर्ये नमः, ओम ह्रीं बहुश्रुताय नमः, ओम ह्रीं विश्रुताय नमः, ओम ह्रीं विश्वत्पादाय नमः, ओम ह्रीं विश्वशीर्षाय नमः, ओम ह्रीं शुचिश्रवसे नमः, ओम ह्रीं सहस्रशीर्षाय नमः, ओम ह्रीं क्षेत्रज्ञाय नमः, ओम ह्रीं सहस्राक्षाय नमः, ओम ह्रीं सहस्रपदे नमः, ओम ह्रीं भूतभव्य भवद्भर्त्रे नमः, ओम ह्रीं विश्वविद्या महेश्वराय नमः, ओम ह्रीं दिव्य भाषापत्यादि शतनामेभ्यो नमः, ओम ह्रीं स्थविष्ठाय नमः, ओम ह्रीं स्थविराय नमः, ओम ह्रीं जयष्ठाय नमः, ओम ह्रीं प्रष्ठाय नमः, ओम ह्रीं प्रेष्ठाय नमः, ओम ह्रीं वरिष्ठधिये नमः, ओम ह्रीं स्थेष्ठाय नमः, ओम ह्रीं गरिष्ठाय नमः, ओम ह्रीं बहिष्ठाय नमः, ओम ह्रीं श्रेष्ठाय नमः, ओम ह्रीं अनिष्ठाय नमः, ओम ह्रीं गरिष्ठगिरे नमः, ओम ह्रीं विश्वभृते नमः, ओम ह्रीं विश्वसृजे नमः, ओम ह्रीं विश्वेशे नमः, ओम ह्रीं विश्वभुजे नमः, ओम ह्रीं विश्वनायकाय नमः, ओम ह्रीं विश्वाशीषे नमः, ओम ह्रीं विश्वरूपात्मने नमः, ओम ह्रीं विश्वजिते नमः, ओम ह्रीं विजितान्तकाय नमः, ओम ह्रीं विभवाय नमः, ओम ह्रीं वीराय नमः, ओम ह्रीं विशोकाय नमः, ओम ह्रीं विजराय नमः, ओम ह्रीं अजरते नमः, ओम ह्रीं विरागाय नमः, ओम ह्रीं वीरताय नमः, ओम ह्रीं असंगाय नमः, ओम ह्रीं विविक्ताय नमः, ओम ह्रीं वित्मत्सराय नमः, ओम ह्रीं विनय जनता बंधवे नमः, ओम ह्रीं विलीनाशेष कल्मषाय नमः, ओम ह्रीं वियोगाय नमः, ओम ह्रीं योगविदे नमः, ओम ह्रीं विदुषे नमः, ओम ह्रीं विधात्रे नमः, ओम ह्रीं सुविधिये नमः, ओम ह्रीं सुधिये नमः, ओम ह्रीं क्षान्तिभाजे नमः, ओम ह्रीं पृथ्वीमूर्ते नमः, ओम ह्रीं शान्तिभाजे नमः, ओम ह्रीं सलिलात्मकाय नमः, ओम ह्रीं वायुमूर्ते नमः, ओम ह्रीं असंगात्मने नमः, ओम ह्रीं वह्निमूर्ते नमः, ओम ह्रीं अधर्मदहे नमः, ओम ह्रीं सुयज्वने नमः, ओम ह्रीं यजमानात्मने नमः, ओम ह्रीं सुत्वने नमः, ओम ह्रीं सूत्रां पूजिताय नमः, ओम ह्रीं ऋत्विजे नमः, ओम ह्रीं यज्ञपत्ये नमः, ओम ह्रीं याज्याय नमः, ओम ह्रीं यज्ञांगाय नमः, ओम ह्रीं अमृताय नमः, ओम ह्रीं हविषे नमः, ओम ह्रीं व्योममूर्ते नमः, ओम ह्रीं अमूर्तात्मने नमः, ओम ह्रीं निर्लेपाय नमः, ओम ह्रीं निर्मलाय नमः, ओम ह्रीं अचलाय नमः, ओम ह्रीं सोममूर्ते नमः, ओम ह्रीं सुसौम्यात्मने नमः, ओम ह्रीं सूर्यमूर्तये नमः, ओम ह्रीं महाप्रभाय नमः, ओम ह्रीं मंत्रविदे नमः, ओम ह्रीं मंत्रकृते नमः, ओम ह्रीं मंत्रिणे नमः, ओम ह्रीं मंत्रमूर्तये नमः, ओम ह्रीं अनंतगाय नमः, ओम ह्रीं स्वतंत्राय नमः, ओम ह्रीं तंत्रकृते नमः, ओम ह्रीं स्वन्ताय नमः, ओम ह्रीं कृतान्ताय नमः, ओम ह्रीं कृतान्तकृते नमः, ओम ह्रीं कृतिने नमः, ओम ह्रीं कृतार्थाय नमः, ओम ह्रीं सत्कृत्याय नमः, ओम ह्रीं कृतकृत्याय नमः, ओम ह्रीं कृतकृतवे नमः, ओम ह्रीं नित्याय नमः, ओम ह्रीं मृत्युंजयाय नमः, ओम ह्रीं अमृतवे नमः, ओम ह्रीं अमृतात्मने नमः, ओम ह्रीं अमृतोद्भवाय नमः, ओम ह्रीं ब्रह्मनिष्ठाय नमः, ओम ह्रीं परमब्रह्मणे नमः, ओम ह्रीं ब्रह्मात्मने नमः, ओम ह्रीं ब्रह्मसंभवाय नमः, ओम ह्रीं महाब्रह्मपत्ये नमः, ओम ह्रीं ब्रह्मजे नमः, ओम ह्रीं महाब्रह्मपदेश्वराय नमः, ओम ह्रीं सुप्रसन्नाय नमः,
ओम ह्रीं प्रसन्नात्मने नमः। ओम ह्रीं ज्ञान धर्म दम प्रभवे नमः। ओम ह्रीं प्रसमात्मने नमः। ओम ह्रीं प्रशांतात्मने नमः। ओम ह्रीं पुराण पुरुषोत्तमाय नमः। ओम ह्रीं स्थविष्ठादि शतनामेभ्यो नमः। ओम ह्रीं महाश्वध्वजाय नमः। ओम ह्रीं अशोकाय नमः। ओम ह्रीं काय नमः। ओम ह्रीं सत्रस्त्रे नमः। ओम ह्रीं पद्मविष्टराय नमः। ओम ह्रीं पद्मेशाय नमः। ओम ह्रीं पद्मसंभूतये नमः। ओम ह्रीं पद्मनाभये नमः। ओम ह्रीं अनुत्तराय नमः। ओम ह्रीं पद्मयोनिये नमः। ओम ह्रीं जगद्धोनिये नमः। ओम ह्रीं इत्याय नमः। ओम ह्रीं स्तुत्याय नमः। ओम ह्रीं स्तुतीश्वराय नमः। ओम ह्रीं स्तवनाहार्य नमः। ओम ह्रीं ऋषिकेशाय नमः। ओम ह्रीं जितजेयाय नमः। ओम ह्रीं कृतक्रियाय नमः। ओम ह्रीं गणाधिपाय नमः। ओम ह्रीं जगज्येष्ठाय नमः। ओम ह्रीं गण्याय नमः। ओम ह्रीं पुण्याय नमः। ओम ह्रीं गणाग्रण्ये नमः। ओम ह्रीं गुणाकराय नमः। ओम ह्रीं गुणांबोधये नमः। ओम ह्रीं गुणज्ञाय नमः। ओम ह्रीं गुणनायकाय नमः। ओम ह्रीं गुणाधरिणे नमः। ओम ह्रीं गुणच्छेदिने नमः। ओम ह्रीं निर्गुणाय नमः। ओम ह्रीं पुण्यगिरे नमः। ओम ह्रीं गुणाय नमः। ओम ह्रीं शरणाय नमः। ओम ह्रीं पुण्यवाचे नमः। ओम ह्रीं पुताय नमः। ओम ह्रीं वरेण्याय नमः। ओम ह्रीं पुण्यनायकाय नमः। ओम ह्रीं अगणयाय नमः। ओम ह्रीं पुण्यधिये नमः। ओम ह्रीं गुण्याय नमः। ओम ह्रीं पुण्यकृते नमः। ओम ह्रीं पुण्यशासनाय नमः। ओम ह्रीं धर्मरामाय नमः। ओम ह्रीं गुणग्रामाय नमः। ओम ह्रीं पुण्य निरोधकाय नमः। ओम ह्रीं पापापेताय नमः। ओम ह्रीं विपापात्मने नमः। ओम ह्रीं विपापमने नमः। ओम ह्रीं वित्कल्मषाय नमः। ओम ह्रीं निर्दद्राय नमः। ओम ह्रीं निर्मदाय नमः। ओम ह्रीं शांताय नमः। ओम ह्रीं निर्मोहाय नमः। ओम ह्रीं निरुपद्रवाय नमः। ओम ह्रीं निर्निमेषाय नमः। ओम ह्रीं निराहाराय नमः। ओम ह्रीं निष्क्रियाय नमः। ओम ह्रीं निरुप्लवाय नमः। ओम ह्रीं निष्कलंकाय नमः। ओम ह्रीं निरस्तेंसे नमः। ओम ह्रीं निर्धुताक्षे नमः। ओम ह्रीं निरास्त्रवाय नमः। ओम ह्रीं विशालाय नमः। ओम ह्रीं विपुल ज्योतिषे नमः। ओम ह्रीं अतुलाय नमः। ओम ह्रीं अचिंत्य वैभवाय नमः। ओम ह्रीं सुसंवृत्ताय नमः। ओम ह्रीं सुगुप्तात्मने नमः। ओम ह्रीं सुभुजे नमः। ओम ह्रीं सुनय तत्वविदे नमः। ओम ह्रीं एकविद्याय नमः। ओम ह्रीं महाविद्याय नमः। ओम ह्रीं मुन्यै नमः। ओम ह्रीं परिवृद्धाय नमः। ओम ह्रीं पत्यै नमः। ओम ह्रीं दिशाय नमः। ओम ह्रीं विद्यानिधये नमः। ओम ह्रीं साक्षिणे नमः। ओम ह्रीं विनेत्रे नमः। ओम ह्रीं वीतांतकाय नमः। ओम ह्रीं पित्रे नमः। ओम ह्रीं पितामहाय नमः। ओम ह्रीं पात्रे नमः। ओम ह्रीं पवित्राय नमः। ओम ह्रीं पावनाय नमः। ओम ह्रीं गतये नमः। ओम ह्रीं त्रात्रे नमः। ओम ह्रीं विष्ग्वराय नमः। ओम ह्रीं वर्याय नमः। ओम ह्रीं वरदाय नमः। ओम ह्रीं परमाय नमः। ओम ह्रीं पुंसे नमः। ओम ह्रीं कवये नमः। ओम ह्रीं पुराण पुरुषाय नमः। ओम ह्रीं वर्ष्यसे नमः। ओम ह्रीं वृषभाय नमः। ओम ह्रीं पूर्वे नमः। ओम ह्रीं प्रतिष्ठा प्रस्वाय नमः। ओम ह्रीं हेत्वे नमः। ओम ह्रीं भुवनेक पितामहाय नमः। ओम ह्रीं महाशोकध्वजादि शतनामेभ्यो नमः। ओम ह्रीं वृक्ष लक्षणाय नमः। ओम ह्रीं लक्षणाय नमः। ओम ह्रीं लक्षणाय नमः। ओम ह्रीं शुभ लक्षणाय नमः। ओम ह्रीं निरक्षाय नमः। ओम ह्रीं पुंडकाक्षाय नमः। ओम ह्रीं पुष्कलाय नमः। ओम ह्रीं पुष्करेक्षणाय नमः। ओम ह्रीं सिद्धिदाय नमः। ओम ह्रीं सिद्ध संकल्पाय नमः। ओम ह्रीं सिद्धात्मने नमः। ओम ह्रीं सिद्ध साधनाय नमः। ओम ह्रीं बुद्धबोध्याय नमः। ओम ह्रीं महाबोधये नमः। ओम ह्रीं वर्धमानाय नमः। ओम ह्रीं महदीर्घाय नमः। ओम ह्रीं वेदांगाय नमः। ओम ह्रीं वेदविदे नमः। ओम ह्रीं वेद्याय नमः। ओम ह्रीं जातरूपाय नमः। ओम ह्रीं विदान्वराय नमः। ओम ह्रीं वेदवेद्याय नमः। ओम ह्रीं स्वसंवेद्याय नमः। ओम ह्रीं विवेदाय नमः। ओम ह्रीं वदन्तावराय नमः। ओम ह्रीं अनादिनिधनाय नमः। ओम ह्रीं व्यक्ताय नमः। ओम ह्रीं व्यक्तवाचे नमः। ओम ह्रीं व्यक्तशासनाय नमः। ओम ह्रीं युगाधिकृते नमः। ओम ह्रीं युगाधाराय नमः। ओम ह्रीं युगादय नमः। ओम ह्रीं जगदादिजाय नमः। ओम ह्रीं अतीन्द्राय नमः। ओम ह्रीं अतिनिन्द्राय नमः। ओम ह्रीं धिन्द्राय नमः। ओम ह्रीं महेन्द्राय नमः।
ओम ह्रीं अतीन्द्रियार्थकदृशे नमः। ओम ह्रीं अनिनिन्द्राय नमः। ओम ह्रीं अहमिन्द्राचर्याय नमः। ओम ह्रीं महेन्द्रमहिताय नमः। ओम ह्रीं महते नमः। ओम ह्रीं उद्भवाय नमः। ओम ह्रीं कारणाय नमः। ओम ह्रीं कर्त्रे नमः। ओम ह्रीं पार्गाय नमः। ओम ह्रीं भवतारकाय नमः। ओम ह्रीं अग्राहाय नमः। ओम ह्रीं गहनाय नमः। ओम ह्रीं गुह्याय नमः। ओम ह्रीं पराधर्याय नमः। ओम ह्रीं परमेश्वराय नमः। ओम ह्रीं अनंत दद्धर्ये नमः। ओम ह्रीं अमेय दद्धर्ये नमः। ओम ह्रीं अचिंत्य दद्धर्ये नमः। ओम ह्रीं समग्रधिये नमः। ओम ह्रीं प्राग्रयाय नमः। ओम ह्रीं प्राग्रहराय नमः। ओम ह्रीं अभ्यग्राय नमः। ओम ह्रीं प्रत्यग्राय नमः। ओम ह्रीं अग्राय नमः। ओम ह्रीं अग्रिमाय नमः। ओम ह्रीं अग्रजाय नमः। ओम ह्रीं महातपसे नमः। ओम ह्रीं महातेजसे नमः। ओम ह्रीं महोदकार्य नमः। ओम ह्रीं महोदयाय नमः। ओम ह्रीं महायशसे नमः। ओम ह्रीं महाधाम्ने नमः। ओम ह्रीं महासत्वाय नमः। ओम ह्रीं महाधृतये नमः। ओम ह्रीं महाधैर्याय नमः। ओम ह्रीं महावीर्याय नमः। ओम ह्रीं महासंपदे नमः। ओम ह्रीं महाबलाय नमः। ओम ह्रीं महाशक्तये नमः। ओम ह्रीं महाज्योतिषे नमः। ओम ह्रीं महाभूतये नमः। ओम ह्रीं महाद्युतये नमः। ओम ह्रीं महामत्ये नमः। ओम ह्रीं महानित्ये नमः। ओम ह्रीं महाक्षात्ये नमः। ओम ह्रीं महादयाय नमः। ओम ह्रीं महाप्राज्ञाय नमः। ओम ह्रीं महाभागाय नमः। ओम ह्रीं महानंदाय नमः। ओम ह्रीं महाकवये नमः। ओम ह्रीं महामहसे नमः। ओम ह्रीं महाकीर्तये नमः। ओम ह्रीं महाकांत्ये नमः। ओम ह्रीं महावपुषे नमः। ओम ह्रीं महादानाय नमः। ओम ह्रीं महाज्ञानाय नमः। ओम ह्रीं महायोगाय नमः। ओम ह्रीं महागुणाय नमः। ओम ह्रीं महामहपत्ये नमः। ओम ह्रीं प्राप्त महाकल्याणपंचकाय नमः। ओम ह्रीं महाप्रभवे नमः। ओम ह्रीं महाप्रातिहार्याधीशाय नमः। ओम ह्रीं महेश्वराय नमः। ओम ह्रीं वृक्षादिशतनामेभ्यो नमः। इसी के साथ हमारे 500 जाप संपन्न हुए। आगे बढ़ते हैं। ओम ह्रीं महामुनिये नमः। ओम ह्रीं महामौनिने नमः। ओम ह्रीं महाध्यानाय नमः। ओम ह्रीं महादमाय नमः। ओम ह्रीं महाक्षमाय नमः। ओम ह्रीं महाशिलाय नमः। ओम ह्रीं महायज्ञाय नमः। ओम ह्रीं महामखाय नमः। ओम ह्रीं महाव्रतपत्ये नमः। ओम ह्रीं मयाय नमः। ओम ह्रीं महाकांतिधराय नमः। ओम ह्रीं अधिपाय नमः। ओम ह्रीं महामैत्रीमयाय नमः। ओम ह्रीं अमयाय नमः। ओम ह्रीं महोपायाय नमः। ओम ह्रीं महोमयाय नमः। ओम ह्रीं महाकारुणिकाय नमः। ओम ह्रीं मंत्रे नमः। ओम ह्रीं महामंत्राय नमः। ओम ह्रीं महायत्ये नमः। ओम ह्रीं महानादाय नमः। ओम ह्रीं महाघोषाय नमः। ओम ह्रीं महेज्जयाय नमः। ओम ह्रीं महसाम्पत्ये नमः। ओम ह्रीं महाध्वरधराय नमः। ओम ह्रीं धुर्याय नमः। ओम ह्रीं महोदार्याय नमः। ओम ह्रीं महिष्ठवाचे नमः। ओम ह्रीं महात्मने नमः। ओम ह्रीं महसान्धाम्ने नमः। ओम ह्रीं महर्षर्ये नमः। ओम ह्रीं महितोदयाय नमः। ओम ह्रीं महाक्लेशांकुशाय नमः। ओम ह्रीं शूराय नमः। ओम ह्रीं महाभूतपत्ये नमः। ओम ह्रीं गुर्वे नमः। ओम ह्रीं महापराक्रमाय नमः। ओम ह्रीं अनंताय नमः। ओम ह्रीं महाक्रोधरिपवे नमः। ओम ह्रीं वशिने नमः। ओम ह्रीं महाभवाब्धिसंतारिणे नमः। ओम ह्रीं महामोहाद्रिसूदनाय नमः। ओम ह्रीं महागुणाकराय नमः। ओम ह्रीं क्षाताय नमः। ओम ह्रीं महायोगीश्वराय नमः। ओम ह्रीं क्षमिने नमः। ओम ह्रीं महाध्यानापत्ये नमः। ओम ह्रीं ध्यान महाधर्मणे नमः। ओम ह्रीं महाव्रताय नमः। ओम ह्रीं महाकर्मारिग्ने नमः। ओम ह्रीं आत्मज्ञाय नमः। ओम ह्रीं महादेवाय नमः। ओम ह्रीं महेशित्रे नमः। ओम ह्रीं सर्वक्लेशापहाय नमः। ओम ह्रीं साध्वे नमः। ओम ह्रीं सर्वदोषहराय नमः। ओम ह्रीं हराय नमः। ओम ह्रीं असंख्येयाय नमः। ओम ह्रीं अप्रमेयात्मने नमः। ओम ह्रीं क्षमात्मने नमः। ओम ह्रीं प्रश्माकराय नमः। ओम ह्रीं सर्वयोगीश्वराय नमः। ओम ह्रीं अचिंत्याय नमः। ओम ह्रीं श्रुतात्मने नमः। ओम ह्रीं विष्टरस्रवसे नमः। ओम ह्रीं दान्तात्मने नमः। ओम ह्रीं दम तीर्थेशाय नमः। ओम ह्रीं योगात्मने नमः। ओम ह्रीं ज्ञानसर्वगाय नमः। ओम ह्रीं प्राधानाय नमः। ओम ह्रीं आत्मने नमः। ओम ह्रीं प्रकृतये नमः। ओम ह्रीं परमाय नमः। ओम ह्रीं परमोदयाय नमः। ओम ह्रीं प्रक्षिणबंधाय नमः।
ओम ह्रीं कामारये नमः ओम ह्रीं क्षेम कृते नमः ओम ह्रीं क्षेम शासनाय नमः ओम ह्रीं प्रणवाय नमः ओम ह्रीं प्रणताय नमः ओम ह्रीं प्राणाय नमः ओम ह्रीं प्राणदाय नमः ओम ह्रीं प्रणतेश्वराय नमः ओम ह्रीं प्रमाणाय नमः ओम ह्रीं प्रणिधये नमः ओम ह्रीं दक्षाय नमः ओम ह्रीं दक्षिणाय नमः ओम ह्रीं अध्वर्यवे नमः ओम ह्रीं अध्वराय नमः ओम ह्रीं आनंदाय नमः ओम ह्रीं नंदनाय नमः ओम ह्रीं नंदाय नमः ओम ह्रीं वंद्याय नमः ओम ह्रीं अनिंद्याय नमः ओम ह्रीं अभिनंदनाय नमः ओम ह्रीं कामग्ने नमः ओम ह्रीं कामदाय नमः ओम ह्रीं काम्याय नमः ओम ह्रीं कामधेन्वे नमः ओम ह्रीं अरिज्जयाय नमः ओम ह्रीं महामुन्यादि शतनामेभ्यो नमः ओम ह्रीं असंस्कृत सुसंस्काराय नमः ओम ह्रीं प्राकृताय नमः ओम ह्रीं वैकृतांत कृते नमः ओम ह्रीं अंतकृते नमः ओम ह्रीं कांतिगवे नमः ओम ह्रीं कांताय नमः ओम ह्रीं चिंतामणिये नमः ओम ह्रीं अभीष्टदाय नमः ओम ह्रीं अजिताय नमः ओम ह्रीं जीत कामारये नमः ओम ह्रीं अमिताय नमः ओम ह्रीं अमित शासनाय नमः ओम ह्रीं जीत क्रोधाय नमः ओम ह्रीं जितामित्राय नमः ओम ह्रीं जित क्लेशाय नमः ओम ह्रीं जितांतकाय नमः ओम ह्रीं जिनेन्द्राय नमः ओम ह्रीं परमानंदाय नमः ओम ह्रीं मुनीन्द्राय नमः ओम ह्रीं दुंदुभिस्वनाय नमः ओम ह्रीं महेंद्रवंद्याय नमः ओम ह्रीं योगीन्द्राय नमः ओम ह्रीं यतीन्द्राय नमः ओम ह्रीं नाभिनंदनाय नमः ओम ह्रीं नाभेयाय नमः ओम ह्रीं नाभिजाय नमः ओम ह्रीं अजाताय नमः ओम ह्रीं सुव्रताय नमः ओम ह्रीं मन्वे नमः ओम ह्रीं उत्तमाय नमः ओम ह्रीं अभेद्याय नमः ओम ह्रीं अनंतयाय नमः ओम ह्रीं अनाश्वते नमः ओम ह्रीं अधिकाय नमः ओम ह्रीं अधिगुर्वे नमः ओम ह्रीं सुधिये नमः ओम ह्रीं सुमेधसे नमः ओम ह्रीं विक्रमिणे नमः ओम ह्रीं स्वामिने नमः ओम ह्रीं दुराधर्षाय नमः ओम ह्रीं निरुत्सुकाय नमः ओम ह्रीं विशिष्टाय नमः ओम ह्रीं शिष्टभुजे नमः ओम ह्रीं शिष्टाय नमः ओम ह्रीं प्रत्ययाय नमः ओम ह्रीं कामनाय नमः ओम ह्रीं अनघाय नमः ओम ह्रीं क्षेमिने नमः ओम ह्रीं क्षेमंकराय नमः ओम ह्रीं अक्षयाय नमः ओम ह्रीं क्षेम धर्मपत्ये नमः ओम ह्रीं क्षमिने नमः ओम ह्रीं अग्राहाय नमः ओम ह्रीं ज्ञान निग्रहाय नमः ओम ह्रीं ध्यान गम्याय नमः ओम ह्रीं निरुत्तराय नमः ओम ह्रीं सुकृतिने नमः ओम ह्रीं धात्वे नमः ओम ह्रीं इज्याहार्य नमः ओम ह्रीं सुनयाय नमः ओम ह्रीं चतुरानयाय नमः ओम ह्रीं श्रीनिवासाय नमः ओम ह्रीं चतुर्वक्त्राय नमः ओम ह्रीं चतुरास्याय नमः ओम ह्रीं चतुर्मुखाय नमः ओम ह्रीं सत्यात्मने नमः ओम ह्रीं सत्यविज्ञानाय नमः ओम ह्रीं सत्यवाचे नमः ओम ह्रीं सत्यशासनाय नमः ओम ह्रीं सत्यशीषे नमः ओम ह्रीं सत्यसंधानाय नमः ओम ह्रीं सत्याय नमः ओम ह्रीं सत्यपरायणाय नमः ओम ह्रीं स्थेयसे नमः ओम ह्रीं स्थवीयसे नमः ओम ह्रीं नेदीयसे नमः ओम ह्रीं दव्यसे नमः ओम ह्रीं दूरदर्शनाय नमः ओम ह्रीं अणोरणीयसे नमः ओम ह्रीं अनण्वे नमः ओम ह्रीं गरीय सामाद्य गुरवे नमः ओम ह्रीं सदायोगाय नमः ओम ह्रीं सदा भोगाय नमः ओम ह्रीं सदा तृप्ताय नमः ओम ह्रीं सदा शिवाय नमः ओम ह्रीं सदा गत्ये नमः ओम ह्रीं सदा सौख्याय नमः ओम ह्रीं सदा विद्याय नमः ओम ह्रीं सदोदयाय नमः ओम ह्रीं सुघोषाय नमः ओम ह्रीं सुमुखाय नमः ओम ह्रीं सौम्याय नमः ओम ह्रीं सुखदाय नमः ओम ह्रीं सुहिताय नमः ओम ह्रीं सुहृदे नमः ओम ह्रीं सुगुप्ताय नमः ओम ह्रीं गुप्तिभृते नमः ओम ह्रीं गुप्त्रे नमः ओम ह्रीं लोकाध्यक्षाय नमः ओम ह्रीं दमीश्वराय नमः ओम ह्रीं असंस्कृतादि शतनामेभ्यो नमः ओम ह्रीं बृहद बृहस्पत्ये नमः ओम ह्रीं वाग्मिने नमः ओम ह्रीं वाचस्पत्ये नमः ओम ह्रीं उदारधिये नमः ओम ह्रीं मनीषिणे नमः ओम ह्रीं धिषणाय नमः ओम ह्रीं धीमते नमः ओम ह्रीं शेमुशिषाय नमः ओम ह्रीं गिरांपत्ये नमः ओम ह्रीं नैकरूपाय नमः ओम ह्रीं नयोक्तुक्ताय नमः
ઓમ રીમ નૈકાત્મને નમઃ. ઓમ રીમ નૈક ધર્મકૃતે નમઃ. ઓમ રીમ અવિજ્ઞેનાય નમઃ. ઓમ રીમ અપ્રતકર્યાત્મને નમઃ. ઓમ રીમ કૃતજ્ઞાય નમઃ. ઓમ રીમ કૃતલક્ષણાય નમઃ. ઓમ રીમ જ્ઞાનગર્ભાય નમઃ. ઓમ રીમ દયાગર્ભાય નમઃ. ઓમ રીમ રત્નગર્ભાય નમઃ. ઓમ રીમ પ્રભાસ્વરાય નમઃ. ઓમ રીમ પદ્મગર્ભાય નમઃ. ઓમ રીમ જગદગર્ભાય નમઃ. ઓમ રીમ હેમગર્ભાય નમઃ. ઓમ રીમ સુદર્શનાય નમઃ. ઓમ રીમ લક્ષ્મીવતે નમઃ. ઓમ રીમ ત્રિદશાધ્યક્ષાય નમઃ. ઓમ રીમ દ્રઢિસે નમઃ. ઓમ રીમ ઇનાય નમઃ. ઓમ રીમ ઈશિત્રે નમઃ. ઓમ રીમ મનોહરાય નમઃ. ઓમ રીમ મનોજ્ઞાંગાય નમઃ. ઓમ રીમ ધીરાય નમઃ. ઓમ રીમ ગંભીર શાસનાય નમઃ. ઓમ રીમ ધર્મયુપાય નમઃ. ઓમ રીમ દયાયાગાય નમઃ. ઓમ રીમ ધર્મનેમયે નમઃ. ઓમ રીમ મુનીશ્વરાય નમઃ. ઓમ રીમ ધર્મચક્રાયુધાય નમઃ. ઓમ રીમ દેવાય નમઃ. ઓમ રીમ કર્મજ્ઞે નમઃ. ઓમ રીમ ધર્મઘોષણાય નમઃ. ઓમ રીમ અમોઘવાચે નમઃ. ઓમ રીમ અમોઘાજ્ઞાય નમઃ. ઓમ રીમ નિર્મલાય નમઃ. ઓમ રીમ અમોક્ષાસનાય નમઃ. ઓમ રીમ સુરૂપાય નમઃ. ઓમ રીમ સુભગાય નમઃ. ઓમ રીમ ત્યાગીને નમઃ. ઓમ રીમ સમયજ્ઞાય નમઃ. ઓમ રીમ સમાહિતાય નમઃ. ઓમ રીમ સુસ્થિતાય નમઃ. ઓમ રીમ સ્વાસ્થ્યભાજે નમઃ. ઓમ રીમ સ્વસ્થાય નમઃ. ઓમ રીમ નીરજસ્કાય નમઃ. ઓમ રીમ નિરુદ્ધવાય નમઃ. ઓમ રીમ અલેપાય નમઃ. ઓમ રીમ નિષ્કલંકાત્મને નમઃ. ઓમ રીમ વિતરાગાય નમઃ. ઓમ રીમ ગતસ્પૃહાય નમઃ. ઓમ રીમ વશ્યેન્દ્રિયાય નમઃ. ઓમ રીમ વિમુક્તાત્મને નમઃ. ઓમ રીમ નિષ્પત્નાય નમઃ. ઓમ રીમ જીતેન્દ્રિયાય નમઃ. ઓમ રીમ પ્રશાંતાય નમઃ. ઓમ રીમ અનંત ધામ શર્યે નમઃ. ઓમ રીમ મંગલાય નમઃ. ઓમ રીમ મલગ્ને નમઃ. ઓમ રીમ અનઘાય નમઃ. ઓમ રીમ અનિદ્રશે નમઃ. ઓમ રીમ ઉપમાભૂતાય નમઃ. ઓમ રીમ દિષ્ટે નમઃ. ઓમ રીમ દેવાય નમઃ. ઓમ રીમ અગોચરાય નમઃ. ઓમ રીમ અમૂર્તાય નમઃ. ઓમ રીમ મૂર્તિમતે નમઃ. ઓમ રીમ એકાય નમઃ. ઓમ રીમ નૈકાય નમઃ. ઓમ રીમ નાનેક તત્વદ્રશે નમઃ. ઓમ રીમ અધ્યાત્મગમ્યાય નમઃ. ઓમ રીમ અગમ્યાત્મને નમઃ. ઓમ રીમ યોગવિદે નમઃ. ઓમ રીમ યોગી વંદિતાય નમઃ. ઓમ રીમ સર્વત્ર ગાય નમઃ. ઓમ રીમ સદાભાવિને નમઃ. ઓમ રીમ ત્રિકાલ વિષયાર્થદરશે નમઃ. ઓમ રીમ શંકરાય નમઃ. ઓમ રીમ સંવદાય નમઃ. ઓમ રીમ દાંતાય નમઃ. ઓમ રીમ દમિને નમઃ. ઓમ રીમ ક્ષાતિપરાયણાય નમઃ. ઓમ રીમ અધિપાય નમઃ. ઓમ રીમ પરમાનંદાય નમઃ. ઓમ રીમ પરમાત્મજ્ઞાય નમઃ. ઓમ રીમ પરાપરાય નમઃ. ઓમ રીમ ત્રિજગદ્વલ્લભાય નમઃ. ઓમ રીમ અભ્યચર્યાય નમઃ. ઓમ રીમ ત્રિજગન્મંગલોદયાય નમઃ. ઓમ રીમ ત્રિજગતપતિ પૂજાગ્રહે નમઃ. ઓમ રીમ ત્રિલોકાગ્ર શિખામણીએ નમઃ. ઓમ રીમ બૃહદાદિ શતનામેભ્યો નમઃ. ઓમ રીમ ત્રિકાલદર્શને નમઃ. ઓમ રીમ લોકેશાય નમઃ. ઓમ રીમ લોકધાત્રે નમઃ. ઓમ રીમ દ્રઢવ્રતાય નમઃ. ઓમ રીમ સર્વલોકાતિગાય નમઃ. ઓમ રીમ પૂજ્યાય નમઃ. ઓમ રીમ સર્વલોકેક સારથયે નમઃ. ઓમ રીમ પુરાણાય નમઃ. ઓમ રીમ પુરુષાય નમઃ. ઓમ રીમ પૂર્વાય નમઃ. ઓમ રીમ કૃત પૂર્વાંગ વિસ્તરાય નમઃ. ઓમ રીમ આદિદેવાય નમઃ. ઓમ રીમ પુરાણાધ્યાય નમઃ. ઓમ રીમ પુરુદેવાય નમઃ. ઓમ રીમ અધિદેવતાય નમઃ. ઓમ રીમ યુગમુખ્યાય નમઃ. ઓમ રીમ યુગજયેષ્ઠાય નમઃ. ઓમ રીમ યુગાદિ સ્થિતિ દેશકાય નમઃ. ઓમ રીમ કલ્યાણવર્ણાય નમઃ. ઓમ રીમ કલ્યાણાય નમઃ. ઓમ રીમ કલ્યાય નમઃ. ઓમ રીમ કલ્યાણલક્ષણાય નમઃ. ઓમ રીમ કલ્યાણ પ્રકૃતે નમઃ. ઓમ રીમ દીપ્રકલ્યાણાત્મને નમઃ. ઓમ રીમ વિકલ્મશાય નમઃ. ઓમ રીમ વિકલંકાય નમઃ. ઓમ રીમ કલાતીતાય નમઃ. ઓમ રીમ કલ્લિલગ્નાય નમઃ. ઓમ રીમ કલાધરાય નમઃ. ઓમ રીમ દેવદેવાય નમઃ. ઓમ રીમ જગન્નાથાય નમઃ. ઓમ રીમ જગદબંધવે નમઃ. ઓમ રીમ જગદવિભવે નમઃ. ઓમ રીમ જગદ્વિતેષિણે નમઃ. ઓમ રીમ લોકજ્ઞાય નમઃ. ઓમ રીમ સર્વજ્ઞાય નમઃ. ઓમ રીમ જગદ્ગ્રજાય નમઃ. ઓમ રીમ ચરાચર ગુરવે નમઃ. ઓમ રીમ ગોપ્યાય નમઃ. ઓમ રીમ ગુઢાત્મને નમઃ. ઓમ રીમ ગુઢગોચરાય નમઃ. ઓમ રીમ સદ્યોજાતાય નમઃ. ઓમ રીમ પ્રકાશાત્મને નમઃ. ઓમ રીમ જ્વલ જ્વલન
સપ્રભાય નમઃ. ઓમ રીમ આદિત્યવર્ણાય નમઃ. ઓમ રીમ ભર્માભાય નમઃ. ઓમ રીમ સુપ્રભાય નમઃ. ઓમ રીમ કનકપ્રભાય નમઃ. ઓમ રીમ સુવર્ણવર્ણાય નમઃ. ઓમ રીમ રૂક્માભાય નમઃ. ઓમ રીમ સૂર્યકોટિ સંપ્રભાય નમઃ. ઓમ રીમ તપનીય નિભાય નમઃ. ઓમ રીમ તુંગાય નમઃ. ઓમ રીમ બાલાકારભાય નમઃ. ઓમ રીમ અનલપ્રભાય નમઃ. ઓમ રીમ સંધ્યા બ્રભ્રવે નમઃ. ઓમ રીમ હેમાભાય નમઃ. ઓમ રીમ તપ્ત ચામીકર ચચ્છવે નમઃ. ઓમ રીમ નિષ્ટપ્ત કનકચ્છાય નમઃ. ઓમ રીમ કનત કાંચન સન્નિભાય નમઃ. ઓમ રીમ હિરણ્યવર્ણાય નમઃ. ઓમ રીમ સ્વર્ણાભાય નમઃ. ઓમ રીમ શાતકુંભ નિભપ્રભાય નમઃ. ઓમ રીમ દ્યુમ્નાભાય નમઃ. ઓમ રીમ જાતરૂપાભાય નમઃ. ઓમ રીમ તપ્ત જામુનદદ્યુત્યે નમઃ. ઓમ રીમ સુધોતકલધોત શ્રીયે નમઃ. ઓમ રીમ પ્રદીપ્તાય નમઃ. ઓમ રીમ હાટકદ્યુત્યે નમઃ. ઓમ રીમ શિષ્ટેષ્ટાય નમઃ. ઓમ રીમ પુષ્ટિદાય નમઃ. ઓમ રીમ પુષ્ટાય નમઃ. ઓમ રીમ સ્પષ્ટાય નમઃ. ઓમ રીમ સ્પષ્ટાક્ષરાય નમઃ. ઓમ રીમ ક્ષમાય નમઃ. ઓમ રીમ શત્રુઘ્નાય નમઃ. ઓમ રીમ અપ્રતિઘાય નમઃ. ઓમ રીમ અમોઘાય નમઃ. ઓમ રીમ પ્રશાસ્ત્રે નમઃ. ઓમ રીમ શાસિસ્ત્રે નમઃ. ઓમ રીમ સ્વભુવે નમઃ. ઓમ રીમ શાંતિનિષ્ઠાય નમઃ. ઓમ રીમ મુનિજયેષ્ઠાય નમઃ. ઓમ રીમ શિવતાતયે નમઃ. ઓમ રીમ શિવપ્રદાય નમઃ. ઓમ રીમ શાંતિદાય નમઃ. ઓમ રીમ શાંતિકૃતે નમઃ. ઓમ રીમ શાંતયે નમઃ. ઓમ રીમ કાંતિમતે નમઃ. ઓમ રીમ કામિતપ્રદાય નમઃ. ઓમ રીમ શ્યોનિધિએ નમઃ. ઓમ રીમ અધિષ્ઠાનાય નમઃ. ઓમ રીમ અપ્રતિષ્ઠાય નમઃ. ઓમ રીમ પ્રતિષ્ઠિતાય નમઃ. ઓમ રીમ સુસ્થિરાય નમઃ. ઓમ રીમ સ્થાવરાય નમઃ. ઓમ રીમ સ્થાસ્નવે નમઃ. ઓમ રીમ પ્રથ્યસે નમઃ. ઓમ રીમ પ્રથિતાય નમઃ. ઓમ રીમ પૃથ્વે નમઃ. ઓમ રીમ ત્રિકાલદર્શિયાદિ શતનામેભ્યો નમઃ. ઓમ રીમ દિગ્વાસ્ય નમઃ. ઓમ રીમ વાતરસનાય નમઃ. ઓમ રીમ નિર્ગ્રંથેશાય નમઃ. ઓમ રીમ નિરંબરાય નમઃ. ઓમ રીમ નિષ્કિંચનાય નમઃ. ઓમ રીમ નિરાંશસાય નમઃ. ઓમ રીમ જ્ઞાન ચક્ષુષે નમઃ. ઓમ રીમ ઉમમુહાય નમઃ. ઓમ રીમ તેજોરાશય નમઃ. ઓમ રીમ અનંતોજસે નમઃ. ઓમ રીમ જ્ઞાનાબધ્યે નમઃ. ઓમ રીમ શીલસાગરાય નમઃ. ઓમ રીમ તેજોમયાય નમઃ. ઓમ રીમ અમિત જ્યોતિષે નમઃ. ઓમ રીમ જ્યોતિમૂર્તે નમઃ. ઓમ રીમ તમોપહાય નમઃ. ઓમ રીમ જગચૂડામણ્યે નમઃ. ઓમ રીમ દીપ્તાય નમઃ. ઓમ રીમ સંવદે નમઃ. ઓમ રીમ વિઘ્ન વિનાયકાય નમઃ. ઓમ રીમ કલિગ્નાય નમઃ. ઓમ રીમ કર્મ શત્રુઘ્નાય નમઃ. ઓમ રીમ લોકાલોક પ્રકાશકાય નમઃ. ઓમ રીમ અનિંદ્રાલવે નમઃ. ઓમ રીમ અતંદ્રાલવે નમઃ. ઓમ રીમ જાગૃકાય નમઃ. ઓમ રીમ પ્રમામયાય નમઃ. ઓમ રીમ લક્ષ્મીપત્યે નમઃ. ઓમ રીમ જગજ્યોતિષે નમઃ. ઓમ રીમ ધર્મરાજાય નમઃ. ઓમ રીમ પ્રજાહિતાય નમઃ. ઓમ રીમ મુમુક્ષવે નમઃ. ઓમ રીમ બંધ મોક્ષજ્ઞાય નમઃ. ઓમ રીમ જીતાક્ષાય નમઃ. ઓમ રીમ જીત મન્મથાય નમઃ. ઓમ રીમ પ્રશાંત રસ શૈલુષાય નમઃ. ઓમ રીમ ભવ્ય પેટક નાયકાય નમઃ. ઓમ રીમ મૂલકર્ત્રે નમઃ. ઓમ રીમ અખિલ જ્યોતિષે નમઃ. ઓમ રીમ મલગ્નાય નમઃ. ઓમ રીમ મૂલકારણાય નમઃ. ઓમ રીમ આપતાય નમઃ. ઓમ રીમ વાગીશ્વરાય નમઃ. ઓમ રીમ શ્રેયસે નમઃ. ઓમ રીમ શ્રાયસોક્તયે નમઃ. ઓમ રીમ નિરુક્તવાચે નમઃ. ઓમ રીમ પ્રવક્ત્રે નમઃ. ઓમ રીમ વચ સામીશાય નમઃ. ઓમ રીમ માર્જિતે નમઃ. ઓમ રીમ વિશ્વભાવવિદે નમઃ. ઓમ રીમ સુતન્વે નમઃ. ઓમ રીમ તનુ નિર્મુક્તાય નમઃ. ઓમ રીમ સુગતાય નમઃ. ઓમ રીમ હત દુર્નયાય નમઃ. ઓમ રીમ શ્રીશાય નમઃ. ઓમ રીમ શ્રી શ્રીત પાદાબ્જાય નમઃ. ઓમ રીમ વિતભીએ નમઃ. ઓમ રીમ અભયંકરાય નમઃ. ઓમ રીમ ઉત્સન્નદોષાય નમઃ. ઓમ રીમ નિર્વિઘ્નાય નમઃ. ઓમ રીમ નિસ્વ્રચલાય નમઃ. ઓમ રીમ લોકવત્સલાય નમઃ. ઓમ રીમ લોકોત્તરાય નમઃ. ઓમ રીમ લોકપત્યે નમઃ. ઓમ રીમ લોકચક્ષુષે નમઃ. ઓમ રીમ અપરાધીએ નમઃ. ઓમ રીમ ધીરધિએ નમઃ. ઓમ રીમ બુદ્ધ સન્માર્ગાય નમઃ. ઓમ રીમ શુદ્ધાય નમઃ. ઓમ રીમ સુનૃત પૂતવાચે નમઃ. ઓમ રીમ પ્રજ્ઞા પારમિતાય નમઃ. ઓમ રીમ પ્રજ્ઞાય નમઃ. ઓમ રીમ યત્યે નમઃ. ઓમ રીમ નિયમિતેન્દ્રિયાય નમઃ. ઓમ રીમ ભદંતાય નમઃ. ઓમ રીમ ભદ્રકૃતે નમઃ. ઓમ રીમ ભદ્રાય નમઃ. ઓમ રીમ કલ્પવૃક્ષાય નમઃ. ઓમ રીમ વરપ્રદાય નમઃ. ઓમ રીમ સમુન્મૂલિત કર્મારયે નમઃ. ઓમ રીમ કર્મ કાષ્ઠા સુષુક્ષણ્યે નમઃ.
ओम ह्रीं कर्मण्याय नमः, ओम ह्रीं कर्मठाय नमः, ओम ह्रीं प्रांशवे नमः, ओम ह्रीं हेयादेय विचक्षणाय नमः, ओम ह्रीं अनंत शक्ते नमः, ओम ह्रीं अच्छेद्याय नमः, ओम ह्रीं त्रिपुरारये नमः, ओम ह्रीं त्रिलोचनाय नमः, ओम ह्रीं त्रिनेत्राय नमः, ओम ह्रीं त्र्यंबकाय नमः, ओम ह्रीं त्रक्षाय नमः, ओम ह्रीं केवल ज्ञान वीक्षणाय नमः, ओम ह्रीं समंतभद्राय नमः, ओम ह्रीं शांताराय नमः, ओम ह्रीं धर्माचार्याय नमः, ओम ह्रीं दयानिधे नमः, ओम ह्रीं सूक्ष्मदर्शने नमः, ओम ह्रीं चित्तांगाय नमः, ओम ह्रीं कृपालवे नमः, ओम ह्रीं धर्मदेशकाय नमः, ओम ह्रीं शुंभयवे नमः, ओम ह्रीं सुखासाद्भूताय नमः, ओम ह्रीं पुण्यराशय नमः, ओम ह्रीं अनामयाय नमः, ओम ह्रीं धर्मपालाय नमः, ओम ह्रीं जगतपालाय नमः, ओम ह्रीं धर्म साम्राज्यनायकाय नमः, ओम ह्रीं दिग्वासादि अष्टोत्तर शतनामेभ्यो नमः। मित्रों, इसी के साथ हमने प्रभु के 1008 नाम को बोलना संपन्न किया है। आप भी नित्य प्रतिदिन भगवान के इस नाम को बोलिए और हमारी चैनल को शेयर, सब्सक्राइब और लाइक ज़रूर कीजिए। जय जिनेंद्र।